सिंध के मौसम सां गॾु मां आहियां तव्हांजो पहिरियों दोस्त वक़ार अली रहन। सभिनी प्यारनि दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम या अली सलाम मदद। दोस्तों मौसम जी ॻाल्हि कंदासीं त फ़िलहालु सिंध ऐं बलूचिस्तान में के बि ख़ासि इम्कान न आहिनि। फ़िलहालु सिंध ऐं बलूचिस्तान में के बि ख़ासि इम्कान न आहिनि। छा जा इम्कान न आहिनि? बरसाति जा। ठीकु है, बरसाति जा फ़िलहालु के बि ख़ासि इम्कान न आहिनि ऐं ॾखण सिंध ऐं बलूचिस्तान जे काफ़ी इलाइक़नि में जेके ॾखण जो ऐं इहे जारी रहण जा इम्कान आहिनि ऐं मौसम जेको आहे ज़बरदस्तु हूंदो, ख़ासि करे ॾखण सिंध में। ठीकु है, उते जेके ॾखण जो ऐं सुठियूं लॻंदियूं। उन खां पोइ उत्तर सिंध ऐं ॾखण पंजाब ऐं उनखां पोइ उत्तर बलूचिस्तान जे काफ़ी इलाइक़े में मौसम ख़ुश्क ऐं गरम रहण जा इम्कान आहिनि। मौसम जेका आहे सख़्तु गरम हूंदी, कुझु इलाइक़नि में 48 सेंटीग्रेड ताईं रिकॉर्ड थी सघे थो उत्तर सिंध ऐं उत्तर बलूचिस्तान, छो त उते ॾखण जूं हवाऊं जेके आहिनि झटके सां कुझु इलाइक़नि में पहुचनि त पहुची सघनि थियूं, बाक़ी के ख़ासि हवाऊं उते नज़र न पियूं अचनि। मौसम जेको आहे अबला आलूद रहण जा इम्कान आहिनि। उन सां गॾोगॾु कुझु इलाइक़नि में लोकल ककर ठही सघनि था, ओलह सिंध ऐं उत्तर सिंध जे चंद इलाइक़नि में, जंहिं सबबु सिर्फ़ु शाम जे वक़्तु किथे किथे ककर ठही विया त हल्की फुल्की बरसाति गज गोड़ सां गॾु थी सघे थी। बाक़ी कोड़ो सिस्टम सिंध बलूचिस्तान गुजरात राजस्थान में नज़र न पियो अचे। मौसम आहे, इन में का बि तब्दीली आहे त उनजी मालूमात इन तव्हांखे वक़्तु ते ॾींदासीं। त महिरबानी करे असांजो जो हीउ पेज आहे वक़ार अली व्लॉग, हिनखे फॉलो कयो। त मौसम आहे, इन में तब्दीली थींदी रहंदी आहे। असांजी नज़र सैटेलाइट ते सामूंडी तूफ़ान ते बि असांजी नज़र आहे। उन में बि अगरि का बि बदिलाव नज़र आयो सामूंडी तूफ़ान में, वाध नज़र आई त वक़्त ते तव्हांखे मालूमात ॾींदासीं। त फ़िलहालु अरबी समुंड में तव्हां वञो, अरबी समुंड मतिलबु समुंड में तव्हां वञो, मछियूं जेके आहिनि उनजो शिकार कयो। फ़िलहालु का बि ख़तरे जहिड़ी ॻाल्हि न आहे। मौसम आहे, अगरि इन में सामूंडी तूफ़ान ठही वियो तव्हांखे वक़्त ते आगाह कंदासीं। त गुजरात ऐं सिंध जेके भाइर आहिनि साली पटी ते रहनि था, पंहिंजो कमुकार जारी रखनि। फ़िलहालु को बि अहिड़ो सामूंडी तूफ़ान नज़र न पियो अचे। PMD फ़िलहालु का रिपोर्ट जारी न आहे कई, उन ते बि असांजी नज़र आहे। अगरि PMD का बि रिपोर्ट जारी कई त उनजी बि तव्हांखे वक़्त ते मालूमात ॾींदासीं। दोस्तों कल्ह मूं हिकिड़ी वीडियो अपलोड कई जंहिंमें मूं तव्हांखे चयो त मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी ऐं लख थोरा ऐं काफ़ी दोस्तनि उन मुंहिंजो जेको चैनल आहे यूट्यूब उनखे सब्सक्राइब कयो। जेका वीडियो आहे उहा 1.5 लख खां मथे व्यूज़ आया ऐं 1.5 लख मां सिर्फ़ु अगरि ॻाल्हि कयो त 1000 अहिड़ा सिंधी हुया जिन मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं 2000 अहिड़ा दोस्त हुया जिन मुंहिंजी वीडियो मुकमल ॾिसी आहे। तव्हांजी महिरबानी कुर्ब ऐं यूट्यूब ते तव्हां मुंहिंजी सपोर्ट कयो, छो त फेसबुक तव्हां पैसा न आहियां कमाईंदो। यूट्यूब जी लिंक अॼु बि मूं पहिरीं कमेंट ते ॾिनी आहे, अगरि थी सघे सब्सक्राइब कयो ऐं उन में मुंहिंजी मदद कयो, जीअं जेको मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे ग्रो थिए ऐं वॉच टाइम कंप्लीट थिए ऐं उन मां कुझु पैसा कमाए सघां। बाक़ी फेसबुक तां इहे जेके कमेंट कनि था, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे, हिकिड़ो रुपयो बि न आहियां कमाईंदो। महिरबानी तव्हां प्यारे दोस्तनि जी, मौसम में का बि तब्दीली थिए त इनशाला वक़्त ते तव्हांखे मालूमात ॾींदुसि। महिरबानी कर।